लेकिन सवाल है कि वैसे अगर प्रोडक्ट आ जाए तो पता नहीं आज का हाल हो जाए। आप मन ला जब मौका मिलही सीजी फिल्म इंडस्ट्री मा दशा अउ दिशा ला बदले के, तो सबले पहिली आप मन कहाँ मेर ले शुरुआत करहू? कहानी ले। कि अइसन लबारी रोज आथे मोर द्वारी, चल ले जाव एला। अभी मैं दर्शक मन के बीच में बैठे रहेंव, मोर पाछू लेडीज रहिस, आगू जेंट्स रहिस। ओमन के रिएक्शन ला देख के ना मैं द्रवित हो गया। आप मन अभी तक कतना छत्तीसगढ़ी फिल्म में काम करे हो? मैं गिन के हमन वही पुराना दौर में जाना चाहत हन सर, तो वो जर्नी कैसे रहिस हे अउ अभी के फिल्म इंडस्ट्री के जर्नी कैसे हे? देख भाई, दशा अउ दिशा एक दिन में कभी नहीं बदले, ओला वक्त लगथे। तो मैं कम शब्दों में ये बोल सकता हूँ कि हमर इंडस्ट्री की दशा तो बेहतर होवत हे, पर दिशा अभी भी मुकम्मल नहीं हुए है। पर प्रक्रिया है, चलत है। अब साउथ की इंडस्ट्री हो, उड़ीसा की इंडस्ट्री हो, बंगाल की इंडस्ट्री हो, एक दिन में तो नहीं बन गे ना, ओला भी सालों लगिस। तो हमन ला भी लगत है सालों, पर थोड़ा और जल्दी होना चाहिए, और बेहतर होना चाहिए, मैं अपेक्षा करता हूँ। अच्छा, तो सवाल ये है सर, अभी तो सोशल मीडिया के जमाना है, तो अभी प्रमोशन में मोला तो ना के बराबर दिखथे भाई। आप मन के हिसाब से कहाँ कहाँ मेर कमी नजर आथे? देख, वो दौर में प्रमोशन के माध्यम नहीं रहिस, तभो ले ऐसे कहानी या फिर ऐसे प्रोडक्ट आत रहिस कि पब्लिक बिना जाने ओकर अप्रत्यक्ष रूप से ओकर करा खबर पहुँचे और मन कूद फांद के आके देखत रहिन। अब अगर अतका आप मन के पास में प्लेटफॉर्म है, प्रचार करे के तरीका है, साधन है, तो ये तो सोने पे सुहागा है। लेकिन सवाल है कि वैसे अगर प्रोडक्ट आ जाए तो पता नहीं आज का हाल हो जाए। जब बिना प्रचार तंत्र के वैसे प्रोडक्ट ला सर आंखों में बैठाइन दर्शक मन, हमन ला तो सुकृत कका के नाम से जानते हैं आज भी दर्शक मन, तब बिना प्रचार तंत्र के ऐसे प्रोडक्ट ला, कहानी ला दर्शक मन सर आंखों में बैठाए रहिस। तो आज जब प्रचार तंत्र अतका मजबूत है, अब ऐसे में वैसे प्रोजेक्ट आ जाही तो कल्पना करो कतका दया मया मिलही आप मन ला, कतका अच्छा रिस्पॉन्स मिलही। लेकिन सवाल है कि वैसे प्रोडक्ट लाए ल पड़ही ना। तो एक लाइन में बोला जाए सर, पहली के छत्तीसगढ़ी फिल्म और अभी के छत्तीसगढ़ी फिल्म में अपनापन नहीं दिखत है। भाई, झूठ काबर बोलों कि मैं यहाँ नहीं रहता हूँ, हर फिल्म नहीं देख पाऊँ। आज कहीं जैसे तैसे आकर के ये फिल्म ला भी आज मैं बैठ के देखे हूँ दर्शक मन के बीच के संग मा, तो मैं पूरा फिल्म नहीं देखे हूँ, तो ओकर आकलन करना, ओकर अपन प्रतिक्रिया देना, ओकर समीक्षा करना बेमानी है, बल्कि गुस्ताखी है। पर एक लफ्ज में मैं बताया हूँ आप मन ला कि दशा और दिशा एक दिन में नहीं बदले, पर दशा पहले से बेहतर है, लेकिन दिशा शायद अउ बेहतर की उम्मीद करता हूँ मैं। अच्छा। हालांकि मोर भी ड्यूटी है ये, वो दिशा में प्रयास करना मोर भी ड्यूटी है, तो ओकर जिम्मेदार मैं अपन आप ला भी मानता हूँ। अच्छा, आप मन ला जब मौका मिलही सीजी फिल्म इंडस्ट्री मा दशा अउ दिशा ला बदले के, तो सबले पहिली आप मन कहाँ मेर ले शुरुआत करहू? कहानी ले, कहानी ले। काबर कि कोई भी विधा आप उठा के देख लो, साहित्य हो, साहित्य में उपन्यास हो, कहानी हो, उसके अलावा नाटक हो, पंडवानी हो, नाचा हो, गम्मत हो, तमाशा हो, लावणी हो, जात्रा हो, कुछ भी हो, सब में एक कहानी रहिथे। सबले पहली एक कहानी रहिथे। फिर अब सवाल है कि आप वो कहानी ला चुनहू कि आप ला कौन से कहानी बनाना है, पारिवारिक बनाना है, सामाजिक बनाना है, राजनीतिक बनाना है, कॉमेडी बनाना है, एक्शन बनाना है या सटायर बनाना है। विषय ला तय करो, फिर वो कहानी आप मन ला सुहाही कि हाँ यार, ये कहानी सही है। फिर अब वो कहानी ला जब संप्रेषित करना है हमन ला, सामने वाला ला, यानी कि दर्शक मन ला, त कौन माध्यम से संप्रेषित करना है, वो माध्यम के भाषा के ऊपर खरा उतरना पड़ही, तब आप अपन कहानी ला कह पाओ। और ये कहानी मुफ्त में कोई नहीं सुने, ये पैसा दे के सुनने आथे। तो जैसे भाषा होथे ना हर चीज़ के, संगीत के, साहित्य के, लेखनी के, वैसे सिनेमा के भी भाषा है ना। तो अगर मोला सिनेमा के जरिए कहानी कहना है, तो मोला सबले पहले ओकर भाषा ला समझना पड़ी, ताकि मैं अपन कहानी ला बहुत सहज रूप से संप्रेषित कर पाऊँ। और जब वो संप्रेषित हो जाए, तो दर्शक मन के तृष्णा ला शांत करे, ओकर आत्मा ला छुए। आप मन अभी तक कतना छत्तीसगढ़ी फिल्म में काम करे हो? मैं गिन के चार पिक्चर में काम करे हूँ अभी तक। अच्छा। पर आपके दुआ से, आपके आशीर्वाद से, वो फिल्म ऐसे कि जेमा किरदार के ऊपर कहानी है। अब वो परदेसी के मया, कारी अउ इश्क म रिस्क हे अउ ये जान लेबे का, गिन के। लेकिन अब उम्मीद करता हूँ, महूँ, मोला लालच आथे, काबर कि हमारे यहाँ दर्शक मन अतका सिधवा है यार, अतका भोला है। अभी मैं दर्शक मन के बीच में बैठे रहे हूँ, मोर पाछू लेडीज रहिस, आगू जेंट्स रहिस। ओमन के रिएक्शन ला देख के ना मैं द्रवित हो गया। अतका सुधी, इतना बढ़िया सीधा साधा दर्शक है कि ओमन ला बस अच्छा चीज अच्छे तरीके से दो तो सही, वो यहाँ बिठा लिही यार, यहाँ। तो मोर लालच बढ़ गए कि यार ऐसे किस्म के कोई कहानी, ऐसे किस्म के कोई किरदार आए, जे मैं मतलब लालायित हूँ कि यार ये मोला करना है। मैं उम्मीद करता हूँ कि आही कि कोई ऐसे लिखे, जेला मैं चाहूँ कि यार ये मोला ही करना है, मोला ही दे यार। काबर कि दर्शक मन के मया दुलार ला मैं देखे हूँ यार, ये मन यहाँ बिठा लिही हमन ला, बस ओकर दिल में उतरना है हमन ला। अपनापन एक बार मिल जाए ओमन ला। हाँ, तो मैं लालायित हूँ कि वैसे कहानी हो, वैसे किरदार बर। आपो मन देखो, अगर आप मन ला मिली त बताओ जरूर मोला। बिल्कुल, बिल्कुल सर, आप मन ला तो पूरा छत्तीसगढ़ के जनता, पूरा देश दुनिया के मन देखते जाथे। लास्ट है, जो आप मन के फेवरेट डायलॉग है, वही आवाज में, हाँ। जो पूरा सबके कान में गूंजथे। कौन सा? कोई भी हो, आप मन के फेवरेट डायलॉग परदेसी के मया म के। अभी मैं वो, अभी फिल्म देखत रहे हूँ तो वो डायलॉग आए के पहली एक झन दर्शक वो डायलॉग ला पहली बोल दिस, "का अइसन लबारी रोज आथे मोर दुआरी।" वो पहली बोल दिस। वो मोला लगिस तो शायद हाईलाइट है, वो मन ला पसंद आत होही। अच्छा। अउ परदेसी के मया लंबा लंबा डायलॉग है भाई, ये स्थिति में थोड़ी शोभा दिही, अतका सारा वैसे ही बोल दिया डायलॉग डायलॉग। तो ये, अच्छा, का होथे ना, देखो, का होथे ना, डायलॉग ना ऐसे बोले बर ना मैकेनिकली लगथे। अब वो जब आप मूड में रहिथव, किरदार में रहिथव, रिदम में रहिथव, ओकर इम्प्रेशन अलग होथे। तभो ले फिर भी मैं बोल दे आया हूँ ये फिल्म के डायलॉग कि "अइसन लबारी रोज आथे मोर दुआरी, चल ले जाव एला।" हाँ, तो संगवारी हो, ये रहिस हे छोटा कन गोठ बात हमर सुकृत कका हा। परदेसी के मया मा बड़े सिनेमा मा तो हम नहीं देखे रहेन भाई, यूट्यूब मा देखे हन। वो समय लइका रहेन। आज आप मन के सामने मिलेन, बहुत अच्छा लगिस हे। अउ छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के दशा दिशा ला लेके हमन बात करे हन। आप मन के का राय है, कमेंट करके जरूर बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।